ए बीच में उठिया क्यों? अच्छा, पाणी पीणा, ठीक है, पाछा जाओ। क्योंकि आज गौ माता रो जागण है, इने छोड़न यदि कोई घर की आस करे कि चालो नींद ले ल्यां, भगवान बाने कतई माफ नहीं करे। गौ माता रो जागण छोड़ यदि घरे नींद लेवां, मैं कहूं कि बी आदमी ने नींद भी कोनी आवे। यार मैं तो कहूं सांवरिया लेवण दीजे मती बिने। छो भांग तो ऊपड़ा हूतो हूतो पण नींद कोनी लेवण दे। हूतो हूतो बदावणा तोड़ दे पण नींद कोनी आवेली, क्योंकि वो भगवान गौ माता रो जागण छोड़ आपां नींद की आस करां तो सजनो सांवरियो ध्यान राखे से, क्योंकि आपां करां छाने छाने, अर ठाकुर जी लिखे ऊपरले पाने। तो थोड़ो ध्यान करजो। आप गौ माता रे जागण में आया हो, घड़ी दो घड़ी और बैठा रहजो। गौ माता रे वास्ते बहुत बड़ो, बहुत बड़ो पुण्य रो काम हो जावेला, वो हवन है। और आपां जे बोल बोल आहुतियां देवां, स्वाहा, जय हो, जय हो, जितनी आहुति लगावाला, उतो ही परिवार में सुख और शांति और लक्ष्मी रो बासो वेला। बस आप बैठा रहो, पइया आवे, देवण आला देवे, बोलण आला बोले, लेवण आला लेवे। आपने केवल तालियां बजाणी, जयकारो, दो ही काम करणा थाने, खाली दो ही काम आज, ताली बजाणी, जयकारो लगाणो, बस। बोलो गौ माता की। बस। जरा महात्मा कह्यो है, भगवान खुद कहवे, भाव का भूखा हूं भाव एक सार, यार जको मने भाव से भजे उसका कर दूं बेड़ा पार। आप भाव राखजो। और जका बारे में जावे, वां निवेदन है, पाणी पीर पाछा आपणी जगह माथे विराजित हो जाइयो। जठे घर बणायोड़ो बी बाड़ा में मिलेलो घर। सुबह 6 बजे जावो ना, घर वठे ही लादी जठे थारो बणायोड़ो है। उठे ही रसोई मिली, उठे ही कमरो मिली, उठे ही हाल मिली, उठे ही तिबारो मिली। आ कोनी थारी रसोई ने उठाइन कोई बाड़ा में ले जाए कि थे तो जागरण में गियोड़ा, लारूं कोई कमरा ने नहीं, कोई नहीं के, बस केवल बैठा रहो। आपां बीच में उठां ना, मैं कदे नाराज कोनी हूं, नाराज वे वो सांवरियो, क्योंकि जागरण में भलो मिनख वे जको आवे, हरेक कोनी आवे। 4.5 तरह का लोग आया करे जागरण में। किता? 4.5। पहलो आदमी मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, खाली मान, रामा सामा करिया इग्यारतिया। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे, गावणियो केड़ो और बजावणियो केड़ो, कलाकारां का मुंडा देखण आवे। मैं खुद गाड़ी में उतरिया जण माने दो तीन जना पूछ्यो, थे कलाकार हो? मैं क्यो, मैं कलाकार कोनी, मैं तो पूड़ियां बंटण आला हलवाई लारा आवे। मैं तो धके आया आटो लगावां, जिते बरात आवे। तो दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे, गावणिया केड़ा रे बजावणिया केड़ा। तीजो आदमी आवे धानमुखी, जीमकू, फलका मास्टर, 10-15 किला जीम लेवे, अर पछे जागरण में लेवे काई? काई लेवे? नींद। पग करे मारा हमा, अर माथो करे गांव हमो। इण रे सरुजिया वाली पाळ, केसरियो लांबा। अर नींद लेवे बैठो कालिंदार हाफ लेवे ज्यूं। अर पड़ोसी ने और कहवे, देख छा आवे जणे हेलो करजे, क्यों आप तो नरेगा में ढूकोड़ो। तो तीजो आदमी आवे धानमुखी, पहलो मानमुखी, दूजो तानमुखी, तीजो आदमी धानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो ज्ञानमुखी। ज्ञानमुखी हंस बण बण आवे और मोती चुग चुगर ले जावे। आप हंस हो हंस। ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। हाँ? आधो घंटे चार ही है ना? हाँ भाई, चार ही कियो। अच्छा, 4.5, मैं गलती हूं बोल गो आधो। नहीं, गलती हूं बोलीज गो, चार ही वे। क्या 4.5 वे? अच्छा, आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवा लेर हगळा हूं पहली। वो तो आपरो काम कर गो 10 बजिया। जको नीचो वियोड़ो यूं फिरे नी यूं, यूं हमज लेणो पक्को लिखतरा चोर है। फिरे बैठो झरना भागरा मेळा में फिरे ज्यूं। मैं क्यो काई हमाळे रे? ए हमाळूं, समुड़िया वाळो भणियो कठे हूतो है। वो भणिया ने कोनी हमाळे, वो हमाळे लिखतरा सैंडल का कस्सा कोनी मिले, कस्सा, कस्सा। बिन ठा रंग बिरंगा ले जाऊं, कोई ओळख ले। सुबह बैठो चपला चोरी करियोड़ो बाजार में फिरे यूं। लोग पूछे रे चपला कठूं लायो? मैं तो पीपाड़ ऊं ऑनलाइन मंगाया, आ ठा कोनी गौशाला में टांचन लायो। तो कई तो लठधारी, कई मठधारी, अर खोपड़ी खोपड़ी री गति न्यारी न्यारी है। तो आपां ने आज गौ माता रो जागरण छोड़ घरां नहीं जाणो। एक रात हमज लो नींद कोनी ली भी काई फर्क पड़ जाए। मैं महीना में 28 दिन कोनी सोऊं, 28 दिन जागतो रहूं, 2 दिन सोया करूं दापन, दो रात सोऊं। 28 दिन जागतो रहूं सिर्फ गौ माता रे वास्ते, और मारो जीवन भी गौ माता रे वास्ते। सुबह मारा प्राण भी निकल जावे, कोई टेंशन नहीं, क्योंकि लाखों रुपया आ चुका है। अबे तो भले सुबह प्राण भी छूट जावे, तो मैं तो भगवान आई कहूं, भगवान यदि मारी तने जरूरत है तो ले ले, यदि मारी जरूरत थने है तो उठा ले, अर पाछो भेजणा रो थारो मूड वे तो मालावास में उतार दे। ई धार्मिक नगरी में उतार, जठे बैठन भगवान का भजन करां। क्योंकि आ बेमाता आपां ने बणाया ना, बेमाता माटी घड़ी है, माटी तने अजब बणायो भगवान खिलौणो, ओ पूतळो बणायो बेमाता। आपां अबार उठ'र बीच मूं घरे हालां, हाले भाई घरे हालां, ओजको कोनी वे म्हारो। घरे जा रात रा कांई थेपड़ियां थाप लेवो। हाँ, घरे जा रात रा कांई रबोड़ियां करो। यदि बा बेमाता आपां ने बणाया, अर बा बेमाता आपां ने घड़िया अर जे बा बीच में उठ जाती तो, बा बेमाता बीच में उठ जाती तो कांई वेतो? ओ नाक गुदी में जातो। क्यों पछे उतोळ में एड़ो ही घड़ीजतो। नाक जातो गुदी में, कीकर तो फीणी फेरती। कीकर तिलक कढ़ावता मायरा में, बाई कहती, ले टीको काढूं, जण नाक वेतो गुदी में, ले बाई टीको काढ। ले बीरा चौळ चेपूं, ले चेप। नाक गुदी में वेतो जण कीकर तो तकियो लगावता, लारे छींती जेड़ो भूंपाड़ करतो। लारे छींती जेड़ो भूंपाड़ करतो, वो दबजिया तो एक पाड़ू तकिया रे हेटे। अरे कोरोना रे मांयने कीकर तो मास्क फेरता गुदी में पाटो। लोग तो मास्क अठे बांधे, आपां गुदी में बांधता, क्यों नाक लारे वेतो। अरे चलो मास्क तो बांध लेता, हाँ, मास्क तो बांध लेता, जे गुदी में नाक वेतो और जुकाम लाग जातो तो कीकर हिणकता? एक आदमी राखणो पड़तो टवाल लियोड़ो, और मैं गल्ड गल्ड करूं जण थूं लारूं पकड़ फेंक दीजे। हाँ? भगवान पहली दे दियो नाक आगे। लाख रुपया रो शरीर है, जिमें 75,000 रो खाली ओ नाक है, क्योंकि आदमी मायरो भरे तो की वास्ते भरे? किर वास्ते? किर वास्ते? नाक हूं तो मोटो गोडो है। आज तक कोई कियो कांई मैं मायरो भरियो गोडा वास्ते? आपां नाक वास्ते। मायतां रो कारज करां जण कांई केवां, ओ म्हारो नाक रो सवाल है, कांई केवां? नाक रो सवाल है। आ तो कोनी कियो खूणी रो सवाल है। अंटिया रमता जण खूणियो घणा ही छोलता यूं। और नाक बहन को गुरावत है। भगवान रा नरक में दो दो नाव मांडे। संगत में नहीं होता है। जका जागण में जार नींद लेवे ना, वे अजगर बणे, अजगर। अरे कने बैठोड़ो नी जगावे, वो बणे पूंगी बजावणी। हाँ। अब देख लो, दो दो जूणी टाळो अठे। संगत में आया, घरां ने गयो खोटी वान, जागण में जावां। राटा हारी नींद ले, कलिंदा रो हाप ले जो गल्ड गल्ड। सुबह पूछी संगत केड़ी, रात काई ओम जी चूरमो जीमायो हो। एड़ो बढ़िया फूटरा घी रा पीपा लाया नो हो। थूं काई करतो, म्हारा दो दो नाव मांड्योड़ा, रात नरक में ढुकोड़ो चोगड़िया को होतो। तो हुता जका ने म्हारो निवेदन है, बैठा हो जाओ। जका हुणे जागता और हुण रिया, बाने म्हारो निवेदन है, माँ को दरबार है, बैठा हो जाओ एक बार। काई फर्क नी पड़ेलो, और शरीर यहीं चल्यो जाए। जका हुणे जका री उम्र बधे है, और हुता जका री दो गुणी बधे। दो कस जना बैठा भी है। जय हो, जय हो। ओ हो। हे, हे राम। हे, हे, हे राम। ओम नाम सबसे बड़ो, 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 इनसे बड़ो नहीं कोय। जो इनका सुमरण करे, वारी शुद्धि आत्मा होय। करणी करे नर क्यों डरे, करणी करे नर क्यों डरे, रे करके क्यों पिछताय। बीज वायो बबूल को, पछे आम कठा सूं खाय। करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। बीज बाया बावलिया रा, पछे आंबा कठा हूं। अब जागण में जार नींद लेवां र पछे माँ ने कहां, माँ म्हारी झोली भर। अब झोली जकी तो ढिगाळ दी, काई भरे। कीं थोड़ा घणा तूंतड़ा घरों ल्यायो, राटी बीकरो कर दियो। महात्मा समझावे, भगत है, यदि भाव सूं कुछ मांगे तो भगवान देवे। अठे यार एंड कागड़ी पड़े जो आडा पड़ जावां तो भगवान कठा हूं दे। क्योंकि जीरो बर्तन पवित्र है तो भगवान देवे ना, बी बर्तन में कुछ ठहरे। और बर्तन ही फूटोड़ो है। इण वास्ते महात्मा समझावे, आया हो तो कुछ करके जाओ, भगवान ने समर्पित हो अठे। नौ नावे नोरता अर 10 नावे काती, ए राम नाम री खबर जारे फिरे बचीड़ा। अरे पछे पीपळियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान, बारे कांई हमालती फिरे। अब घट में तो खुद रे विश्वास नहीं, बोले मारे तो गयो, लेकिन मारा दुख नहीं मिट्या, दुख तो खुद हम लेर आयो। तीर्थ करने तीन गया, ठग ठाकुर ने चोर, अरे गया तो कईं छोड़ने, लाया 9 मण और। पछे डोरा पीपळ के बांधे, पीपळ डोरा बांधणो दुख दूर कोनी वे, कुछ न कुछ करनो पड़े। अठे आया हो तो एक रात मारे वास्ते खोटी करनी पड़े। माँ, मैं थारो और थू मारी, बस थारे चरणां में आयो हूँ और मारी झोली थने भरनी है। अब डोरा पीपळ के बांधे, पछे के मारो राम जी भलो ना करियो। भाई कोई पीपळी रे डोरा बांधे, पूछ्यो डोरो क्यों बांधे? बोले पीपळी के डोरो बांधणो कांई वे? धणी माथूं भार उतरे। अब भाई ने पूछे, पीपळी रे डोरा बांधणो धणी माथूं भार उतरे, यूं कर भैंसाली हांकळ बांध जो हगळो देवळ उतर जाए। हाँ? भली बेरण जगत में फिरी आई। दुनिया भोली है भोलिया पर घर खेले। दूध पतासा लेकर नाग पूजने जावे, अर हगेला गोगो जी घर में आवे जणे होटारी गमकावे। हगळा घरां कसी रा डांडर ले ले बारे फिरे। अरे भाटा रा गोगो जी वे, हगळा घर का माथे छड़का देवे। तो भगवान प्रेम रा भूखा, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजां में सराध करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काटतो फिरे, तेरे घट में बैठो रे भगवान, बारे कांई ढूंढतो फिरे। भगवान है घट में, अपने घर में। माँ बाप कदी राजी नहीं बोले। अरे हगा गनाई तो ब्याई साई आवे ना, रात रा पड़ोसियां ने घरूं घी उधारो लार मारे। लोड़ो लोड़ो रगड़े। अरे माँ बाप ने कदी राबड़ी नहीं पाई। अरे हगोड़ा आवे ना, बारे हलवो बणावे। सज्जनों, सबसे बड़ा सुख है माता और पिता। यदि घर में लाखों री प्रॉपर्टी है और माँ बाप यदि खुश नहीं है तो वो सबूं मोटो देवाळियो है। दुनिया तो बीने कहवे नहीं कहवे, मैं तो बीने कहूँ टोटा ही लो। सबूं मोटो मंगतो वो है। जिरे घर में लाखों रुपया है और माँ बाप भी खुश नहीं है तो वो है देवाळियो। और जिरे घर में प्रॉपर्टी नहीं है, रुपया टका नहीं है और माँ बाप भी खुश है तो वो है दुनिया में सबूं मोटो लखपति। जिरा माँ बाप राजी है, उठ वार उण बेटे रा गीत गावे, धन्य हो एड़ो मारो बेटो श्रवण। बेटा रो नाम श्रवण पाड़ूं, बेटो नहीं। बेटा रो घणो नाम तो कुलदीप राखे, पण लिखत रा फेरियोड़ो हूतो गुदड़ा, वो कुलदीप काम रो कोनी। वो कुलदीप कोनी, वो तो राशन कार्ड गमाऊ है। मोड़ो आयो तो राते पगरिया खोलणा ही भूल गो। अतो मोटो कुलदीप कांई काम रो, तो लिखत रा फेरियोड़ो हूतो गुदड़ा में। हाँ? वो कुलदीप नहीं, कुल को नाश करबाळो है। बेटा रो घणो ही नाम श्रवण है, लेकिन माँ बाप मुंडे नहीं बोले तो वो श्रवण काम रो। बाई रो घणो ही नाम हिणगारी है, पण गळा में होतली रो तोड़ो ही बांधे कोनी, हिणगार है कां रो? हाँ? घणो ही नाम रो, बाई रो नाम राख्यो धापोड़ी, पण खाटी छां मांगती फिरे पड़ोसियां में, बा धापोड़ी कोनी, मंगती है। हाँ, धापोड़ी वेती तो हांडी लियोड़ी कोनी फिरती। ए, थारे छा है कांई? छा कोनी, बेरो भरियो मांय मरे तो। हाँ? महात्मा समझावे, यदि भगवान दियो है, पछे आपां धापां तो नीत अपनी साफ है। कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी, और नीत तेरी साफ है तो घर में मथुरा, घर में मथुरा। आज म्हारे दरबार में आया तो अपनी नीत साफ है तो माँ अपनी झोली भरे। फिर अठे आया पछे नीत में किला किला रा भाटा, पड़ोसियां रे कीड़ा पड़ी, बीरे यां हुई, बीरे यां हुई। पहली तो पड़ी थारे, अर परी लांबोड़ा। तू पड़ोसियां में खराब होचे ना, तो पहली तो पड़ी थारे, अठे नहीं पड़ी तो बूटाटी तो जाणो ही जाणो। बाबो उडीके है, कांई हीरू रो तेल मूंगो मिले। हाँ, मुंडा में लाळां पड़े है, खावा माथे हाथ दियोड़ो, कांई फेरियां होरी दे। पछे करे जय बाबा री। हाँ, थारो बाबो घर में मरगो तीरा। उठ गया पछे करे जय बाबा री। बाबा ने बापड़ा ने कदी राबड़ी नहीं पाई। तो भगवान कहवे होय, यदि तू कुछ दे, कोई गरीब ने रोटी जिमा, माँ बाप ने पाणी पा, बहन बेटी ने ओढ़णो कांचली दे, बाने कदे कीं नहीं दियो, माँ बाप ने पाणी नहीं पायो, है? अरे परशुराम महादेव रे रोजीना ले झंडो और बीर हुई जा, जय महादेव री, आपरो बाप जको बदावणा तोड़े, 3 दिन में गुलबतल कोनी छाड़ी। यदि पिताजी राजी है तो उण महादेव रे जाने की जरूरत नहीं है। महात्मा समझावे रे भाई, ए प्रभु दीनानाथ। जय हो। आज बहुत बड़ी खुशी है ओम जी, इतो बढ़िया आनंद रो दिन, हगळा कलाकारां ने एक मंच माथे भेळा कर दिया। एड़ो भागी बेटो जलमियो थारे, कोई जोगो जलमियो तो हगळा ने एक मंच माथे भेळा कर दिया। यार कोई कपूत जलम जातो जाणे हगळा ने पीछे आके पेशी माथे बुलावतो। चोखो जलमियो तो मंच माथे भेळा कर दिया हगळा ने। यार कपूत तो घणा ही जलमे, उठ मार नंबर भाई, आज पेशी माथे थने आणो पड़ी। हैं? इण वास्ते पूत वे तो सपूत वे एक ही घणो। अर चोखो जलम जा घर में कुळ को नांव रोशन कर देवे। अर नाजुका तो भले पांच वे तो आंख्यां में गीड़ निकळे कोनी, उठवार कचेड़ी मुंडा कीकर आयो आज, एक करूं कोई खूणो दाब लियो एक। काको पेशी माथे बुलावे, आंख्यां में किलो किलो गीड़ पड़ियो ने उठू ऊभो कुचरे है। हाँ, तो चोखो पूत सपूत क्यों सींचे धन, अरे पूत कपूत तो भी क्यों सींचे धन। महात्मा समझावे, हो जाए पूत कपूत, मूंग छाती पर दळता, गलत ख्याल लोगां नांव बेटों से नहीं चलता। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नांव समाया, अरे उण मीरा के औलाद नहीं तो जग में नांव कमाया। कर्माबाई की भक्ति पुरबली सांवरियो घर आयो, अरे धाबलिया रे ओले बैठ घनश्याम खींचड़ो। कैसी नारियां जलमी अपणे नागौर की धरती माथे। कर्माबाई, मीराबाई, राणाबाई, फूलाबाई। बा कर्माबाई, नागौर जिलो मकराणो तहसील कालवो गांव, जीवण जी डूडी के घर में जलमगी कर्माबाई। 12.25 मण खींच जिमा दियो भगवान ने, 12.25 मण 40 दिनां में। बीने केवे साहब भक्ति। अबे कठे भक्ति, अबे तो नुक्ति रे चक्कर में मिले है। पांत हरू वेगी कांई, मारी कांई कड़ाव में जार कठे। गंडकड़ा ने तो रोटी कदी जिमाई नी, हऊ और हूँ मुंडे बोली नी, उडीके भीतर ऊपरूं। छोरा पांत वेगी कांई हरू, कांई तो कोई टेंट हेठो पटकी, कांई तो कोई खाटा में धोबो पूरी लूण नहीं गई। बा कर्माबाई 12.25 मण खींच जिमा दियो। आ दुनिया में नाम अमर है। आपां ने 40 साल वेगा मिंदर फिरता ने कदी ठाकुर जी पतासो नी खायो। क्यों नी खायो? घट में आस्था नहीं, घट में प्रेम नहीं है। आदमी रे वास्ते तीन गुरु और माया बाया वास्ते तीन गुरु। अपणे वास्ते माता पिता और अपणा गुरुदेव तीन, और माया बाया रे वास्ते तीन गुरु, सासू सुसरा और तीजोड़ा है। कांई कटा बियोड़ा कांई बोलो के नहीं? तीजोड़ा समुड़ी रा पैसा। लारे बाया बोली कोनी, कांई अबोस विया कोनी, कटा बियोड़ी है। हाँ। तीजोड़ा जका रा नाम रो बोरियो बांधे, ये अपणा मोटा गुरु है। बड़े हियाळा में ठंडी बाल्टी लाइन पाणी हिनान करावणो। हाँ, हियाळा में नी, उनाळा में। मारो लगे हिया, अजियाला दांत बारला पाड़े है। कांई ऊंचा ऊंचा दांत काढो, उठो कोनी। काढे कांई ठंडा पाणी मारने के बंदे। हाँ। बताइए। बतायो बार, गौ माता रोडां माथे घूम रही है। अरे झोटी, खटमल जी बतायो, झोटी पाळे। 70-80 हजार की भैंस नी दुवाड़े, गळा में लिखतरो लटकावे, बोले भैंस के टोकार लागी। ओहो, बापड़ी फूटरी घणी जो टोकार लागी है। अब भैरी कदी निजर लागे, स्पीकर गोरी। हाँ? हेर फेरू हाल तो झाड़ा दिरावे, भैंस दुवाड़े नी देने, बाबूजी ने फोन करे, बाबूजी कठे हो? बाबूजी के नागौर गियोड़ो हूँ। अरे बाबूजी कांई करो, मारे तो झोटी दुवाड़ी कोनी। तो बाबूजी के इयां कर, और टेलीफोन चालू कर, लाउड स्पीकर कर, अर भैंस के कांदड़ा कने फोन लगा, मैं झाड़ो देऊं। अबार थारे झोटी तैयार हो जाए। अबे मानासर चौराहे माथे ऊभोड़ो भोपो जी देवे फूंका मोबाइल में। आ बाई लिजार जिराणी कांदड़ा कने लगायो फोन भैंस के, उण तो ठोकी फूंक। हैरानू भैंस पूंछड़ो हलायो, क्या बाई कियो, हाँ बाबूजी, पूंछड़ो हालियो। वाह भाई वाह। नागौर फूंका ठोके है, ए नाचड़ा में पूंछड़ा हाले। देखो भैंस की बिसी आई है, वारे, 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 वारे। हाँ? ए प्लास्टिक की थैलियां खावे, ए गौ माता। झटका मशीनां चारूं में। यार बार 2-4-10 दिना पहली एक एड़ो नीच आदमी सांड बाबो जठे रोड माथे घूमे हो, होरबत्ती, पोटाश आया करे, पोटाश जी में बंदूक रे में घाले जको होर, बीकी गोली बणार चारे के मांय दबा रख दी। अर ज्यूं बो नंदी बाबो आयो, चारा रो ज्यूं ही गरासियो भरियो, अर बो पोटाश मुंडा में गयो, ज्यूं ही दांत रे नीचे चारा ने चबायो, अर बो पोटाश फूट गो, अर नंदी बाबा रो मुंडो बिखर गयो, पूरो जबाड़ो बारे आ गयो सांड बाबे रो। ये बीकानेर की घटना है और दरिंदे को जेल हो गई है। सभी गौ भक्तों ने हमने मिलकर आंदोलन किया और मात्र 7 घंटे के अंदर उस दरिंदे को गिरफ्तार करवाया। 7 घंटे में गिरफ्तार करके आज वो उस जेल की सलाखों में बैठा है। केड़ा केड़ा नीच लोग पैदा होवेगा धरती माथे। कांई हाथे आणो करे। जरे राणी रूपाबाई के पहली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला, ओचत आ गई। हगी बेन घर आवे जने पेटी मूं पैसा काढे। बेन राखी रे आवे 12 महीना में एक बार, पेटी मूं पैसा काढे, बोले बाई जी, अबार 2 महीना पहली खींवसर गई, जने दो पैसा बत्ता लेर आयगी थारे वास्ते। पेटी मूं पैसा काढियो। अर उण जगह जे हाली आयगी वे तो रातला जार खींवसर को बाजार खोलावे। बोले, नहीं, मारी बेन कांई रोजीना आवे कांई? हाथों हाथ जाए न बो धोरा माथे झोंपड़ी, पप्पू पास वेगा, दीदी री चांदणी फड़ाई। ओ हो हो। कलजुग आयो कालो, फिर गो चारूं देश, अर बेना जावे रोवती अर सालियां पेरे बेशक। कलजुग आयो काळो, लोग आपरा कर्म ने टाळे, अर गायां जावे कटणी में, लोग कुत्ता ने पाळे। ओहो, एक टाइम गिड़गड़ो रोटी नी खाई वे तो घरां भूख हड़ताल कर दे, आज मारो टोमी रोटी कोनी खाई, मरे ना को टोमी री धके जार कटाई। कलजुग आयो काळो, जीरो उल्टो है प्रचार। कलजुग आयो काळो, जीरो उल्टो है प्रचार। आज दूध दही तो गळियां में बेचता फिरे, पण देखो ठेको मेन बाजार। केड़ो कलजुग आयो? लॉकडाउन में मिंदर बंदा, लॉकडाउन में भगवान रा मिंदर बंदा, यार वो 8 बजे वालो मिंदर खुलो, बोले सरकार को इनकम होती है। हाँ? देवता ताळा में, यार वो खुलो, लोग शटर है चूसी जा खांच खांच लेगा। ठोकी बैठो 35 रुपया शीशी ना खांगो योड़ो पे, भागोड़ो टेलर पे जियो। वा रे गंगानगर का पाणी। केड़ो कलजुग आयो। माता पिता एक तरफ, भाई एक तरफ, बहन एक तरफ, बस आप सेपरेट फैमिली नहीं। माता पिता और भाई हाथे है, क्योंकि भाई तो राम जी रे हाथे हो, जणे लंका ने जीती। भाई तो राम जी रे हाथे हो, लंका जीत ली, और भाई तो रावण के खिलाफ हो, जणे लंका गई परी। इसलिए भाई तो भाई ऐसा बहुत मजबूत भुजा वे जकी आपणी भाई री वे। भाई जेड़ो प्रेम नहीं है धरती पर। भाई मार देवे लेकिन दूजा को मरण दे कोनी, ऐसो भाई रो प्रेम विया करे। जणे महात्मा के जीम लेणो माँ रा हाथ रो जेर, माँ कदी आपरी औलाद ने जेर कोनी देवे। कई लोग किया करे, माँ तू छोटके रो लाड हलो राखे, मेरो कम राखे। तू बीकी सुपारस हली लेवे, मेरी कम लेवे। अरे साहब, यदि माँ रे पेट में आधू पांत होती तो थने जन्म देता ही टूंपो दे देती, लेकिन नहीं। यदि माँ रे मन में दो पांत होती तो थने दूध नाप नाप पर पावती, छोटकिया ने ज्यादा पावती, लेकिन नहीं। माँ रे वास्ते चाहे सात बेटा है, चाहे पांच बेटा है, या चाहे एक बेटो, माँ तो माँ ही वैसा है। और माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बदुआ उस महादेव से टाली नहीं जाती। चार चार बेटा ने बाण मांजर माँ पाळ लेवे, लेकिन काई करां, एक कलजुग में चार बेटों एक माँ पाळी नहीं जाती। एक माँ है। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ की शान बता मेरा भाई। धरती पर वो आदमी सबों सुखी है। मैं मेरी नजर में सबसे धनवान आदमी बीने ही गिणूं। कई लोग के धनवान वे पैसा वे जको, नहीं, पैसा वालो धनवान नहीं है। मैं मेरी नजर में धनवान उण आदमी ने मान्या करूं जिरे घर में माता पिता है और वो मेरी टाइम माथे सेवा करे, वो आदमी मारी नजर में सबूं मोटो लखपति है। अर मैं मोटो देवाळियो बीने गिणूं, सबूं मोटो कड़को टोटाइलो, एक नंबर रो देवाळियो बीने गिणूं, जिरे घर में माँ बाप तो है, लेकिन बाऊं मुंडे नहीं बोले, वो सबूं मोटो टोटाइलो है, क्योंकि माँ बाप से बड़ो कोई धन धरती पर न तो था, न है, न रहेगा। जणे राणी रूपाबाई महाराज कहवे, काचे धागा ताणो तणियो, तणिया पहला तूटे, ओछे जळ का नाडिया बरसिया पहला ही फूटे। नुगरा मिनखां री दोस्ती बणिया पहला तूटे। देखो कलजुग री परछाई, मुंडे नी बोले माँ जाया भाई, बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेड़ी औलाद नहीं। हाँ, बेटो घणो ही सरवण है, लेकिन सेवा करे तो सरवण है। अब बाप तो घर में हूतो बदावणा तोड़े, 3 रुपया गुल बोतल कोनी चढ़ाई। भाजी ने चढ़ियोड़ो ताव, ऊपड़ा भांग दिया डोकरो, लातां पटक पटक कर। बेटो के भाई सा, परशुराम महादेव रे जाइयो, थारो महादेव तो ऊपड़ा भांग दिया, इने तो हौळ कर पेली। काई करी परशुराम महादेव? पहला महादेव अपना पिताजी, पहली शक्ति अपनी माँ। माँ शक्ति राजी है, पिता महादेव राजी है, तो सजनो परशुराम महादेव ने दौड़न घरे आणो पड़ी। हाँ, सही बात है। यदि घर में गौ माता है तो अपन दुनिया रा तीर्थ करना री जरूरत, क्योंकि 68 तीर्थ गौ माता रे चरणों में बतायोड़ा है। आप एक गौ माता रो दान देवो, आपने 68 तीर्थां रो फल मिले। आज मैं आपरे बीच में बैठा, ठीक आज 3 महीना पहले जब एक्सीडेंट हुआ था, कोई नी होच्यो कोई बचेला। छह जणा बैठा, मांय खरोंच कोनी आई, खरोंच। आप देखियो वेला गाड़ी घोड़ा री हालत, देखियो वेला कटी फोटो आई वेला कटी। गाड़ी देखे ना, एक आदमी बचने को आसार कोनी, एक भी आदमी नी बचे उण गाड़ी में, लेकिन छह जणा बैठा साहब, नख आगो पाछो कोनी हुयो, नख। वो सांवरियो हाथे है। उण दिन विश्वास होगो, अबे भगवान मरण दे तो कोनी, पक्की बात है, सांवरियो हाथे है। और बस गुरुदेव की कृपा। यार, एड़ा बजरंगदास जी महाराज, एड़ा संत, एड़ी दिव्य मूर्तियां ना दर्शन वे रोजीना, म्हाने तो नित उठता ही। थे तो टाबरिया दिन उगते ही कुरकुरो खावे ना, अने इनका दर्शन वे। म्हाने तो दिन आते तो ही संतों रा दर्शन, दिन उगे तो ही संतों रा दर्शन, ए दिन रा म्हारे खटमल जी जेड़ा गौ भक्तां रा दर्शन। पर काई घाटो है सा। अरे जिरे घर में ही होलसेल दुकान है, बांरा टाबरां ने बारे जाण की जरूरत? जिरे माथे संतां री कृपा है, बाने दुनिया री कृपा लेणे की जरूरत? जरे चेतनधाम जी महाराज एड़ा संत है, इतो भाव दे रिया है। कांई उम्र है, 29 साल की उम्र, संतां री इतनी बड़ी कृपा। प्रेम से बोलिए गौ माता की। बस भगवान के भरोसे छोड़ दो। करे जको सांवरियो चोखो ही चोखो करे। भगवान करी जको सब चोखो ही चोखो काम करेला। जरा महात्मा लोगों ने कहा, करनी संगठन में शक्ति है, आप मजबूती राखोला। अबार 3 तारीख ने जयपुर में आंदोलन करियो मैं, गौ क्रांति आंदोलन, जिनमें लगभग 100-125 संत महापुरुष भेळा विया। ये राजस्थान का पहला आंदोलन था जिसमें सबसे ज्यादा संतों ने शिखर दिए, सबसे ज्यादा महापुरुष भेळा विया। और म्हारा बहुत बड़ा भाग्य है, गौ माता रा बहुत बड़ा भाग्य है, 13 मांगां रखी राजस्थान सरकार के सामने और संतों की ऐसी कृपा हुई, 13 मांगों को मात्र 13 मिनट में 11 मांगें राजस्थान सरकार को हाथों हाथ माननी पड़ी। गौ माता की जीत हुई मात्र 13 मिनट में। क्यों? आप सत्य के साथ चालोला तो सत्य आपरी मदद करेला। प्रेम से बोलिए गौ माता की। जण लोग लाखों रुपया दान में देवे साहब, 1 रुपया री लोग वैल्यू समझ्या करे। रात रो मारो जागरण थो चाडी गांव में, लगभग 32 लाख की राशि आई। परसों जागरण था हमारा सरदार शहर चूरू जिले में, 65 लाख की राशि आई। लोग लाखों नी करोड़ों रुपया दान में देवे। जणे गळे रा तिमणिया खोल खोल, आप देखो यूट्यूब माथे टेवटा तिमणिया खोल खोल देवे। लुगायां देखो ने मांग्योड़ो खुरचणो। घरे जार कोई 10 रुपया को टेस्ट मांग देख लियो, काकी थोड़ो पेचकस दई ना, बोले नहीं पेचकस तो थाळो काको ट्यूबवेल माथे लेगो। ट्यूबवेल माथे पछे 099 पेचकस हूँ। पण जीव बिना कोनी दरीजे। अभी लूणावास गांव में जागरण था हमारा, भांडू के पास लूणावास, कल्याणपुर कने। लूणावास में आप देखियो होला, मदनलाल जी चोटिया की धर्मपत्नी 10 तोला की आड़ दीवी, 10 तोला की आड़। कत्ता तोला की? 10 तोला री आड़ गौशाला में दे दी, गौ माता रे वास्ते दान। 10 तोला सोनो किने केवे, 10 तोला। देराणी जेठाणी ने ठहरणे वास्ते कोनी दे 2 घंटा वास्ते। के पेरण देवण काई ठा क्यों सर जाए। नकली असली नी कराई दे। ये कृपा भगवान की है, संतों की कृपा है। जरा महात्मा डूंगरपुर जी महाराज केवे, भाई सोनो कहीजे सोलवो ज्यों पीतल भेळ करे। अरे बाबो डूंगरपुर बोलिया भजन करे जका दुनिया में तिरे। लेवो लावो मानखो पाछो नहीं। बोलो भक्त वत्सल भगवान की। पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला। देखो केड़ो प्रेम हो, 15 साल पहले केड़ो प्रेम। कोई रे घर में टाणो मंडतो ने कोड आवतो कि फलाण जी रे घर में टाणो मंड्यो। लोग महीनो महीनो पहली, 2-2 महीना पहली हज तज तैयार हो जाता, कपड़ा लत्ता धके करना, दूजा तीजा, फलाण जी रे घरे ब्याव मंडी। लोग 2-2 महीना पहली गाबा हिड़ा रख लेता। कितनी बड़ी कोड ही, कितो बड़ो उमंग हो। आज देखो कैसी औचत आई है। दो भाई हामी हामी मकान बणावे, अर हामलो मकान में जे एक पगतियो बत्तो काढ दियो वे, तो दूजोड़ो भाई ईरे चार, बीरे पांच पगतिया। तो वो चार पगतिया आळो अबार की नी केवेला, बी पांच पगतिया आळा रे घर में टाणो मंडी, अर के वो चार आळो बैठो बीचे नाचा कूदा करी, एक पगतियो पाड़तो वे तो थारे ढूकूं। अरे धोळी आंखियां रा याळका, खाली पगती तो काढी हो, कोई ट्यूबवेल थोड़ी खोदाई है। पण बोले, नाई, थारे ब्याह में जद ढूकूं, मारूं पत्तो पगतियो क्यों बणा दियो? अबे बेचारा अड़ने तो विनायक जी रो नारेळ आयो, अर अड़नूं जेसीबी हूं पगतिया पड़ावे। ओ हगो भाई, वा रे वा रे शेर वा। भगवान करे जलमिया जणे मिनकिया ने कठे अमोस करियोड़ी। हाँ? केड़ी ओछ वास्ते भगवान आगे दियो। ये कानड़ा के वास्ते दिया? कोई बता सके? ज्ञान सुणने, भगवान का भजन हुणने दिया। चलो कानड़ा ये खाडा दे दिया, अब ज्ञान हुणने, ये डाला क्यों दिया? एमें बजरी मावे नी, लू ढबे नी, बळती ढबे नी, ये डाला क्यों दिया? आ फालतू री माटी क्यों चेपी? भगवान ने ठा ही, बूढ़ो वे जणे आंधो वे, सिसमो कठे लगाए, स्टैंड, स्टैंड। अडाण, अडाण। बस गई सिसमा री दोनों डांडियां माथे। हेर ए नी वेती जणे दिनेश खाती कन जाता और दो परेका ठोकावता गणपति में। ए भाई दीनू, दो परेका घाल रे, ओ सिसमो ढबे ही कोनी। ए है जणे केड़ो सिसमो लगावां, हाँ? गोरे गोरे मुखड़े पे धोळा धोळा। हाँ। और मुंडो दियो, कोई बता सके? मुंडो दियो तानसेन खावने, भजन करने वास्ते। तो भायां, माता बहनों, मारो निवेदन है, पाणी पीर पाछा आर आपणी जगह बैठ जीजो, रोडवेज की सीटां है, मोटो टिकट लियोड़ो मेड़ता रो आनी पीछे उतर जाओ थे हाला इंदौर में। हाँ, ओ मौको पाछो आवण आळो। गाम में कोई सरपंचां रा वोट हा, गाम में आयगा सरपंचां रा वोट, गाम रा कियो रे वोट करावां, सरपंचां रा बोले कराओ। एक जणो कियो, अबके यूं करो कांई, अबके वोटिंग मत कराओ, अबके निर्विरोध सरपंच बणाओ, पेटी मत मेलाओ, हे जी माळा पेराई दो एक जणा ने। कियो कीने पेरावां? एक जणो कियो बीने पेराओ, बो कियो बीने, बो कियो बीने, बो कियो बीने। कियो ढबो ढबो। आपणे गांव रे बारला पाड़े ढाणी में बो कुपेड़ो रेवे, कुपेड़ो, बीने पूछो, बो कह दे नी पेरावां तो। अब बी कुपेड़ा ने बुलायो, कुपेड़ा ने मारवाड़ी में केवे नीट्योड़ो, कांटो ही नीट्योड़ो। बीने बुलायो, रे भाई गमडाराम इधर आ। तू आ माळा पकड़, थारे मन में आवे जका रे फेराई दे, बो 5 साल गांव रो सरपंच, तू फेरा माळा। और गमडाराम माळा लीवी, अर कांई करियो? खुद हीज पेर ली। अरे गांव रा कियो रे करियो कांई, माळा तू पेर ली। बो के एड़ो मौको फेर कठे? हाँ? 5 साल बंदा रा पड़का पड़ी जेपर ताई। तो मौको है, ओ मौको चूकगा तो माळा आपणे हाथे आवण आळी। इण वास्ते जीव खोलकर दान दीजो। राम प्रकाश जी फौजी साहब जम्मू कश्मीर लाइव देख रहे हैं, 1100 रुपया, ताली बजाओ। महेंद्र जी पेमाराम जी मेघवाल बोरुंदारा 1100 रुपया। ये पर्चियां एक जगह राखो ना, एक पर्ची गमगी बोलो, एक ट्रक चारो आगो पाछो उजेलो। पर्चियां एक थैली में रखो। चारों भाई परसराम जी हरिराम जी कलावत, मनसुख जी भागुराम जी डूडी, धर्माराम जी दारूराम जी मांगीलाल जी कड़ेला, बालाजी डीडे मालावास, राजूराम जी हिंदूराम जी ग्वाड़ा मालावास, आपकी ओर से 71,000। तालियां कमजोर है, कमजोर है। अरे मोटी फर्म है, मोटी फर्म। बालाजी डीजे, पारस भाई, मनसुख भाई, धर्मा भाई, राजू भाई, ए चारूं भाइयां रो इतो प्रेम है साहब, बस राम जी, लक्ष्मण जी, भरत जी, शत्रुघ्न रो प्रेम भी लारे है। इतो प्रेम है, मैं जाणूं हां। 71,000 दिया ना, ए थारी तालियां होणी जी कोनी, बाकी करता पूरा लाख। थाने कांई लागे? थाने कांई लागे, कोनी करे? मैं कहूं करी, मने भरोसो है, ई बालाजी डीजे रो भरोसो, धमाको मोटो करड़ो है। हाँ यार, जेसीबी वाला राजू भाई, ओ डीजे ब्याव में बंदोड़िया में रात रा कांई भैं खूंटों आगे बाजे होंदे कांई? भैं खुद कहे, ओ बालाजी डीजे बाजे, हाँ, सुबह कोन दौड़ू। मने भरोसो है, कठे बैठा हो। जय हो, जय हो। अरे वाह भाई वाह, बालाजी डीजे, जेसीबी, 71,000 करिया, चार जणा है। रुपया तो 30,000 ही कम पड़े। हाचो घटाई, 7,000 और करना, यार अबार कही, ए पूरा लाख, मने भरोसो है, मैं नीचे उतरियो ना अबार कर दे लाख, थे कहो तो उतरूं, थे कहो तो उतरूं, उतरूं, बीरूं पहली घंटा कर दे तो दो, अच्छा, उतर जूं, उतर जूं, आंगली ऊंची कर दो। पक्का? और पूछो। 1,01,000। आने केवे काळजो। अरे लोगां कने रिपिया पण काळजो कोनी। यार कई कने काळजो पण रिपिया कोनी। आन कने रिपिया ही है न काळजो ही है। कई कने रिपिया ही है, काळजो ही है, पण देवे कोनी। जोधपुर शफाखाना में दे दे 20-20 हजार। भाई साहब, जांच के कितना लगेंगे? बोले, 4500। जल्दी कर, 4600 ले। जांच का 4500 दे दिया, लेकिन गौशाला में कोन दिया। अरे कने भगवान लिछमी दीवी, काळजो ही दियो, जिगर दियो, अने जिगर भगवान आपने बहुत बहुत प्रेम ने राखे। और एक रा 1000 डीजे रा मालिक बणो, देखे जठे चौराहे माथे आपका ध्यान किधर है? बालाजी डीजे इधर है। हर बंदोली में आपका नाम हो, आगे बींद और लारे डीजे। नहीं, आगे डीजे लारे बींद। हाँ, आगे भाई डीजो लारे बेवे। हाँ, बनी थारो बनो दीवानो, बालाजी डीजे लायो। ये लो साहब, इन 71 री जगह 1,01,101, 101, 101, लारे 1। थे खारी आना हो, थार हार वाटे, मन ठा। पांचाराम जी बादलिया 500 रुपया, प्रकाशदास जी गडूरिया 1100 रुपया, कानाराम जी कड़ेला कसना सैंड स्टोन मालावास, भाटा चीरे जकी मशीन आला, 21,000। बोलो गौ माता की। अरे वाह भाई वाह, आज माला में एक और इतिहास बणेलो। सुबह कई चुंटिया माथे लुगायां बातां करेला, जीते मटकी नीची है। अयो भाई, इतो रुपया आयगा, माँ की सोगन, मैं तो हैंग रात तालियां बजाई बजाई गेली वेगी, ए रुपया, ओ मटको नीचो री जानी खाक में। ल्यो। हाँ, हाँ। आज कोई संगत चलती, संगत, ओ भाई साहब, हेलो, हेलो, हाँ, अरे, ही जाओ, हेलो, ही जाओ। अरे, चारूं उठिया, एक एक जणो जाओ, एक जणो, एक जणो जाओ, एक एक जाओ, तीन, चारूं हाथे उठिया, थने ठा चारूं उठे जण पूरी बस खाली वे। पर मैं एकलो बनार थोड़ी जाऊं। हाँ। गंभीर वेगा वळे, गजबण घरे चाली। दिनेश जी वैष्णव मादलिया 500, सुखदेव जी अनावास 200, पप्पू देवी 100, पांचाराम जी कड़ेला 2100, बद्री जी नाई 1100, प्रकाश जी सैन 1100, श्याम जी वैष्णव 50, छोगाराम जी गेलोत 5100। अरे बे झोली आळा कठे, कांई गाम में ढळगा? अरे झोली, ध्यान करिया 2 महीने का। आई की झोली? मैं कियो टेम खासा वेगी, भर झोली। दोनां रा हाल तो नंबर कोनी, हमारा कठे, हम भड़कावे ही गळियां में कठे। हाँ, मेरी बातों से नाराज मत होना, क्योंकि म्हारो काम है हंसावण को। मने भगवान धरती माथे ई वास्ते भेज्यो, जाओ मिनखां ने हंसाओ। बाकी मैं कोई तारक मेहता रो पोपटलाल कोनी हूँ, पण भगवान धरती माथे भेज दियो, हंसाओ। यार, हंसतोड़ा आदमी रो मुंडो वे गुलाब रो, चमेली रो, मोगरा रो। यार, नी हंसे जका बारे फिरता वे गोभी रा फूल। जका सुबह पिकअप में भरीजन पीपाड़ मंडी में जावे, This is a गोभी का फूल मालावास। सीताराम जी, राजूराम जी जलवाणिया 1100। आदमी ने दिन में चार बार हंस लेणो, एकलो वे जणे। एकलो घरां रा हामी हंसिया ले जाला फेरी दीरे उणने। बोले, हंसे घणो, ई रे चेड़ो चिपको। घर में वो जणे बखारी में बड़ हंस लो, अन बाड़ा में वो जणे चारा में बड़ हंसन बारे आ जाओ। घरां पूछे ईत गयो, बोले, घोनां ने खोखा ने कन गयो। आ ठा कोनी हंसण गयो। हाँ, मदन जी हरगरा 1100, राजेश जी टाक जेतान 1100, हुकमा जी गोपा जी हिरोई खारिया 500। श्रवण जी अनावास 1100, रामन्या जी जाखड़ 500, हापू जी जाखड़ 500, सुमेर जी खिलोरी 500। वाह भाई वाह। चेला जी केसाराम जी 11,000, तालियां बजाओ। चेलाराम जी केसाराम जी मादलिया प्रजापत। वाह भाई छेल जी, बहुत बहुत धन्यवाद। कठे हो छेल जी? छेल जी प्रजापति। 10,000, 10,000 पतरा। अरे भाई, पतरा हरू वेगा। ललित सन ऑफ पुराराम जी खदाऊ मादलिया। 11,000 पहली दिया, 10,000 पतरा और दे रिया। वाह भाई ललित। कालू जी खोजा मालावास 2100। चाय की व्यवस्था करे जो मंच बनाओ। हाँ, कठे बणावे चाय? हाँ। ओ लारे भीड़ घणो, कांई कोई बगला में पड़गो कांई? ध्यान करो कोई, देखो निसंडी मंगार बारे काढो, नी वे तो हाइड्रो मंगाई दो। घेवर जी इलगावा 500, दीनदयाल जी गर्ग 1100, प्रकाश जी कड़ेला 2100, पेला जी कड़ेला 1100, माणक जी 1100, बलवंत रूडी 500, हर्षित 500, महिपाल जी 500, ताराराम जी 500, भंवरराम सेंगो 5100, भोलाराम जी गारू 1100 और भंवरलाल जी सैन 1100 की राशि गौ माता के चरणां में सप्रेम भेंट। हाँ, जेब में एक पर्ची। श्रीमान भागुराम जी हीरावत, 10 पेटी गुड़ और एक पांकड़ा चारो और पहली 2 बीघा जमीन 3 लाख री, जोरदार तालियां दे चुका है। अरे वाह भाई हीरावता, आनंद कर दिया भाई। श्री खियाराम जी जलवानिया परिवार 11,000 और पहले जमीन जहां पर हम बैठे हैं 2,62,000 री लागत री जमीन दे चुका, जोरदार तालियां। 2,62,000 रोकड़। अरे वाह भाई वाह, आनंद कर दिया। जमीन अलावा सुनील कुमार बक्साराम जी जलवानिया 1 कुंटल गुड़, दो लाइट और 22,100 रुपया रोकड़ा। श्री उगमाराम जी चंवरीलाल जी गहलोत 21,000, सेनाराम जी कुशाराम जी ठींगला 500, रामचंद्र जी घेवर जी सिरोही खारिया 500। श्री ढगड़ाराम जी पेमाराम जी जलवानिया 11,000, तालियां बजाता रहो। और 1,000 रुपया गुप्त दान। श्री भंवरलाल जी जसाराम जी गोलिया चौकड़ी 2100, बाबूलाल जी गोलिया 500, भानाराम जी गोटिया 2100, भियाराम जी पालरिया 1100, एक टोली चूनो और 1100 रुपया रोकड़ा। भंवर जी मेघवाल चदरे वास्ते जोरदार तालियां। और कोई चदरा देणी चावे तो वो 200 चदरा वे जणे बढ़िया हॉल बण जाए, ताकि चौमासो आवे। थोड़ो ध्यान राखजो, गायां रा पग खराब हो जावे। सुभाष जी फतराम जी खेजड़ 1100, जगदीश जी धोकल जी 5100, हीराराम जी रामसुख जी कलावत फौजी रेडीमेड पिपाड़ 11,000, बोलियोड़ा आई पाछा आई गया। पशुधन चिकित्सक एलएसएस सुनील जी भंवरिया बोरुंदा 15 से 20 किलोमीटर गौ माता रो इलाज फ्री करे, जोरदार तालियां। और मालावरी गौशाला री गौ माता रो पूरो इलाज फ्री। चंवरीलाल जी कालू जी गहलोत 1100, अंजलि ठिंगला 1100, दयाल जी सैन मालावास 1000। महात्मा समझावे रे भाई, ए जी लिख दो हमारे रोम रोम में, ए जी राम राम वो रमापति लिख दो म्हारे रोम रोम में। अरे लीड़ी। ए जी लिख दो म्हारे रोम रोम में, ए जी राम राम वो रमापति, लिख दो जय सिया राम राम, लिख दो जय सिया राम राम। अरे भाई शुभम। ए जी शीश पर म्हारे शिव जी लिख दो। काना में कन्हैयो राम, शीश पर म्हारे शिव जी लिख दो। अरे काना में कन्हैयो राम, ए जी नैणा में नरसिंह लिख दो। म्हारे नाक पे नंदलाल राम, लिख दो जय सिया राम राम। जय हो। अरे भागा। ए जी होठां पर हरि ओम लिख दो। ए जी जीभ में जगदीश राम, होठां पे हरि ओम लिख दो। अरे जीभ में जगदीश राम, ए जी दांतों में दामोदर लिख दो। अरे कंठा में कमलापति राम, लिख दो जय सिया राम राम। अरे लिख दो, लिख दो, ए लिख दो रे म्हारे रोम रोम में। ए जी राम राम वो रमापति, लिख दो जय सिया राम राम। ओ, छाती में चतुर्भुज लिख दो। म्हारे भुजा में भगवान राम, कोणी में कन्हैयो लिख दो। अरे हाथ में हनुमान राम, लिख दो जय सिया राम राम। ए जी लिख दो म्हारे रोम रोम में, अबे राम राम वो रमापति, लिख दो जय सिया राम राम। राम राम वो रमापति, लिख दो जय सिया राम राम। क्या बात! ओ पेट में परमानंद लिख दो। क्या बात है। अरे नाभि में नारायण राम, दो। म्हारे नाभि में नारायण राम, अरे नाभि में नारायण राम, गोडा में गोविंदा लिख दो। अरे चरण में लिख दो चारों धाम, लिख दो जय सिया राम राम। अरे लिख दो, लिख दो रे म्हारे रूम रूम में। अबे राम राम वो रमापति, लिख दो जय सिया राम राम। ओ, ए जी इतरो भर म्हारे लिख दो दाता, म्हारे एक अरज सुण लीजो राम। अरे इतरो भर म्हारे लिख दो दाता, अरे एक अरज सुण लीजो राम। और ए जी गुरु शरणे लड़ी लिख मुझी बोले। ए जी गुरु शरणे म्हारी लिख मुझी बोले, भवसागर से तारो राम, लिख दो जय सिया राम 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 राम, लिख दो जय सिया, सिया राम, सिया राम। बोलो जगदम्बे मात की, श्री कालका दरबार की।